हेलो फ्रेंड्स, नमस्ते प्रणाम। तरुआ लोकेशन बानी सालू मिश्र ऑफिशियल चैनल से स्वागत करतानी। तो आज हम सुनाए बहुत सुंदर बई समधी के गाड़ी गीत था। जैसन भी लागी रहा लोग कमेंट में जरूर बताएं। अगर थोड़ा सा भी अच्छा लग जाए तो हमारे सपोर्ट कर लें लोग, ताकि हम अपना वीडियो के आगे बढ़ावत तनी ऐसे अपन प्यार दुलार हमरा के दिए। और वीडियो को थोड़ा सा भी स्किप मत करें लोग, वीडियो को फुल वॉच में देखें, तभी गीत के रउआ लोग के समझ में आई। तो आई हम सुनाओ तनी। तनी खाला तनी खाला ये समधी मटर पनीर, तनी खाला ये समधी मटर पनीर, तनी खाला। हमरा दुआरिया पर लागल बा फरस सिस्टम, तनी खाला। हमरा दुआरिया पर लागल बा फरस सिस्टम, तनी खाला। हेने पूरी रखल बा, हेने दाल रखल बा, हेने पुलाव रखल बा, तोहरा बहिनी के आलू के सब्जी रखल बा, तनी खाला ये समधी मटर पनीर, तनी खाला ये समधी मटर पनीर, तनी खाला। हेने लिट्टी रखल बा, हेने चोखा रखल बा, हेने रसगुल्ला रखल बा, हेने पूरी रखल बा, तोहरा बहिनी के नींबू के अचार